सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मगध में मनावे जाए वाला होलिकोत्सव के आज पहला दिन है। जगह जगह पर आज रात के होलिका दहन करल जाए। उत्तर प्रदेश के लखनऊ में दंगाई सभे के पोस्टर लगावे के मामला में इलाहाबाद हाई कोर्ट आज फैसला सुना सके है। कल महिला दिवस पर राष्ट्रपति रामनाथ कोविंद देश के नामी गिरामी 15 गो महिला सभे के नारी शक्ति पुरस्कार से सम्मानित कैलन, जकरा में मुंगेर के मशरूम महिला बीना देवी और भारतीय वायुसेना के पहला महिला पायलट दरभंगा के भावना कंठ भी शामिल हथन। यस बैंक के संस्थापक राणा कपूर पर ईडी के शिकंजा कसल गेल है। उनकर पूरा परिवार पर लुकआउट नोटिस जारी कैल गेल है, जकरा तहत उनकर परिवार के कोई भी सदस्य देश छोड़ के विदेश न जा सका था। उन्हें यस बैंक के ग्राहक सभे के सुविधा भेटाइल है कि वो कौनो बैंक के एटीएम से पैसा के निकासी कर सका था। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन सोशल अकाउंट्स महिला दिवस पर महिला सभे के सौंप देलन। पहिल का दिन 7 गो महिला सुनौलन अपन प्रेरक कहानी। दिल्ली दंगा में अगले 2387 लोग के गिरफ्तार कैल गेल है और 700 से बेसी मामला दर्ज कैल गेल है। उन्हें आप विधायक अमान उल्ला कह रहलन है कि ताहिर के खिलाफ कोर्ट में कौनो सबूत न है। गुजरात में जासूसी करे के आरोप में 4 गो आदमी के गिरफ्तार कैल गेल है। वो कुछ फोटो पाकिस्तान के भेज रहलन है। होली के पिचकारी दिखा के एगो युवक दूसरका युवक के लूट लेलक। अपने सब भी सावधान रहते थे। फतेहपुर शेखावटी में खेलल गेल फूल के होली। बिहार के सिपाही भर्ती परीक्षा में 109 फर्जी परीक्षार्थी के गिरफ्तार कैल गेल। कोरोना के चलते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बांग्लादेश के अपन यात्रा रद्द कर देला। अलास्का में आयोजित करल गेल डॉग रेस। खाड़ी देश के बाजार एकदम से बेहाल है। कच्चा तेल के दाम में लगातार गिरावट आ रहा है। कोरोना अब दुनिया के लगभग 95 देश में फैल चुकल है। कोरोना वायरस से 1,02,000 से बेसी लोग आक्रांत हथन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में कल करल गेल संवाद के 10वां अंक के विमोचन, जे मगध होली विशेषांक है। मगही मगध नागरिक संघ के तरफ से हावड़ा में मनावल गेल फगुआ मिलन समारोह, जकरा में मगही, मैथिली, भोजपुरी और उर्दू के लोग कविता पाठ कैलन। मगही उत्थान कला परिषद मसौढ़ी तरेगना स्टेशन पर मनौलक फगुआ मिलन समारोह, जकर अध्यक्षता नवल भारती और संचालन धर्मेंद्र कुमार कैलन। ई अवसर पर ढेरे लोग यहाँ पर शामिल होलन। और अब कुछ खेल के समाचार। T20 महिला विश्व कप में ऑस्ट्रेलिया भारत के देलक निमन पटकनिया। ऊ 5वां बार विश्व कप पर अपन कब्जा जमौलक। एशले हीली बनलन मैन ऑफ the match और Beth Mooney man of the series बनलन। एलिशा 30 गेंदा पर जड़लन विश्व रिकॉर्ड अर्धशतक। दक्षिण अफ्रीका के खिलाफ भारतीय टीम के घोषणा कर देवल गेल। भारतीय टीम में हार्दिक पांड्या, शिखर धवन और भुवनेश्वर कुमार के भी शामिल करल गेल है। उत्तर भारत के पहाड़ी राज्य में बर्फबारी अभियो जारी है। यही चलते ठंडा के प्रकोप अभी एने कुछ दिन और रह सके है। उत्तर प्रदेश के कैकन जगह पर पानी के साथे बर्फ भी गिरल, जेकरा से फसल के भारी नुकसान होलक है। अपन मगध क्षेत्र में भी मसूरी बूट के बाद अब पानी होवे से गेहूं के फसल भी बर्बाद हो रहा है। आओ चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।